अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं यहाँ पेरिया गुल सफ़ा पेरिक नज़र हेडलाइंस ते। सीनियर सूबाई वज़ीर शर्जिल इनाम में मर्ज चयो आहे त तहरीक इंसाफ़ इंतशारी सियासत करे रही आहे। पीटीआई कराची में 9 मई जहिड़े वाक़िअनि जी साज़िश कई। सिंध हुकूमत सख़्त कार्रवाई भी करे पे सघी पर सबर का कम वठी उन साज़िश के नाकाम बणायो। कराची वारनि इंतशारी सियासत कंदड़नि खे हमेशह रद्द कयो आहे। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शर्जिल इनाम में मर्ज चयो त सिंध सरकार जलसे जी इजाज़त ॾिनी ऐं जंहिंजी 5 मिंटनि बाद बयान आयो त असां जलसो नथा करियूं। सोहेल अफरीदी एहतराम जी लॼ न रखी। मुआहदे बावजूद सोहेल अफरीदी मना थियल हंधनि ते वियो। पीटीआई इहो कमु कयो जंहिंसां अवाम खे तकलीफ़ पहुती। 8 फरवरी ते हड़ताल दौरान हीथो जाम थियण न ॾींदासीं। तरक्की ऐं मनसूबाबंदी वारे वफ़ाक़ी वज़ीर एहसन इक़बाल चयो आहे त पाकिस्तान वटि सिर्फ़ 2 रस्ता ई आहिनि, या कर्ज़ वठी या एक्सपोर्ट वधाए। एक्सपोर्ट ऐं पैदावार खे वधाइणो पवंदो। IMF मां निकिरण जो इहो ई वाहिद रस्तो आहे। माहवार तरक़ियाती अपडेट बाबति न्यूज़ ब्रीफिंग ॾींदे एहसन इक़बाल वधीक चयो आहे त नायब वज़ीर आज़म जे सरबराही में कमेटी जोड़ी वई आहे। कमेटी IMF मां निकिरण जे हवाले सां गौर वीचार कंदी। एक्सपोर्ट इमरजेंसी जी तजवीज़ आहे। मोकलनि में भी कम करणो पवंदो। एक्सपोर्ट $60 अरब ताईं खणी वञणी पवंदी। हुकूमती पीटीआई विच में अपोजिशन लीडर की मुक़ररी वारे मामले ते इत्तफ़ाक़ थी वियो। तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन बैरिस्टर गौहर खान चयो आहे त क़ौमी असम्बली जे स्पीकर सां अपोजिशन लीडर की मुक़ररी बाबति मामला तइ थी विया आहिनि। महमूद खान अचकज़ई खे अपोजिशन लीडर बणाइण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। गवर्नर KPK फैसल करीम कुंडी चयो आहे त अफ़गानिस्तान न त पोइ केरु पियो दहशतगर्दी करे। सोहेल अफरीदी ॿुधाए त माण्हुनि खे शहीद केरु पियो करे। ही चाहिनि था त फ़ौज निकिरी वञे ऐं ऑपरेशन न करे। पंहिंजे बयान में गवर्नर KPK वधीक चयो आहे त छा पुलिस ख़ाली हथे विढ़ंदी। मञूं था त वफ़ाक़ 100 सैकड़ो हिसो नाहे ॾिनो, पर जेका रक़म ॾिनी उहा केॾांहुं वई। वॾे वज़ीर समूरनि खातनि की तरक़ियाती कम तेज़ करण की हिदायत करे छॾी। सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि सिंध काबीना जो इजलास। 18 नुकाती एजेंडा ते गौर वीचार। वॾे वज़ीर चयो आहे त तरक़ियाती बजट बहितर अंदाज़ में अवाम जी भलाई लाइ इस्तेमाल करणु हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे। रोडनि, ट्रांसपोर्ट, सिहत ऐं पाणी जा मनसूबा मुकमल थियण सां कराची दुनिया जो बहितरीन शहर बणिजी वेंदो। काबीना इजलास खे ख़िताब कंदे सैयद मुराद अली शाह वधीक चयो आहे त सिंध हुकूमत कराची शहर लाइ 83 अरब रुपयनि जो पैकेज ॾिनो आहे। FWO शहर में समूरनि तरक़ियाती मनसूबनि ते कमु कंदे। समूरा खाता तरक़ियाती कमनि खे जल्द मुकमल कनि। हो तरक़ियाती मनसूबनि जी पाण निगरानी कंदो। हुकूमत पीपल्स पार्टी जी सख़्त रद्द अमल बाद इकोनॉमिक ज़ोन तरमीमी ऑर्डिनेंस वापसि वठी छॾियो। वज़ीर आज़म पारां ऑर्डिनेंस जी मंज़ूरी लाइ सदर खे एडवाइस उमाणी वई। ज़रनि मूजिबि हुकूमत पारां ऑर्डिनेंस मंज़ूरी लाइ सदर खे उमाणियो वियो हो। सदर 15 ॾींहं ताईं सही न कई। सदर पारां सही न करण ते ऑर्डिनेंस पाण मुरादो लागू थी वियो। पीपल्स पार्टी ऑर्डिनेंस ख़िलाफ़ गुज़िरियल ॾींहुं क़ौमी असम्बली जे इजलास में एहतजाज ऐं वॉकआउट कयो हो। पीपल्स पार्टी जी सेनेटर पलवशा खान चयो आहे त जाली ऑर्डिनेंस पहिरियों भेरो ॿुधो। हुकूमत होश खां कम वठी इकोनॉमिक ज़ोन ऑर्डिनेंस ते सदर खे धोखो ॾिनो वियो। इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे पलवशा खान वधीक चयो आहे त सदर सां वारदात जी कोशिश कई वई। हुकूमत चयो आहे त इहो ग़लती सां थियो। ग़लती कंदड़नि खे सफ़नि मां ॿाहिरि कढियो वञे। अमरीका ईरान सां वापार ते नयूं पाबंदियूं लॻाए छॾियूं। सदर ट्रंप पारां ईरान सां वापार कंदड़ मुल्कनि मथां 25 सैकड़ो टैरिफ लागू। व्हाइट हाउस पंहिंजे शहरियुनि खे जल्द खां जल्द ईरान मां निकिरण जी हिदायत करे छॾी। व्हाइट हाउस जो चवणु आहे त अमरीकी शहर जल्द ईरान मां निकिरण ऐं हुकूमती मदद जो इंतज़ार न कनि। ईरान जे सुप्रीम लीडर आयतुल्ला खामनई चयो आहे त ईरानी क़ौम दुश्मननि जी साज़िशुनि खे खाक में मिलाए छॾियो। साज़िशुनि ते किराए जे एजेंटनि ज़रिए अमल कराइणो हो। हुकूमत जी हिमायत में रैलियूं अमरीका लाइ वार्निंग आहे। पंहिंजे बयान में आयतुल्ला खामनई वधीक चयो आहे त अमरीका पंहिंजे एजेंटनि ते एतबार करणु छॾे ॾे। ईरान क़ौम पंहिंजे दुश्मन खे सुञाणे थी। ईरान जी अज़ीम क़ौम दुश्मननि ख़िलाफ़ हमेशह मैदान में बीठल हूंदी आहे। चीन पारां अमरीका जे हिक तरफ़ियन पाबंदियुनि जी मुखालिफ़त। चीन चयो आहे त वापारी जंगियुनि में केर बि फाते नाहे थींदो। दबाउ ऐं ज़बरदस्ती सां मसइला हल नथा थी सघनि। मुफ़ादनि जे तहफ़ुज़ लाइ क़दम खणंदासीं।
परॾेही वज़ीर इसाक डार जो ईरानी हम मनसब सां टेलीफोनिक राब्तो। ईरान जे मौजूदा सूरत हाल ते ख़यालनि जी ॾेवट। ॿिन्ही अॻवाननि पारां वेझे राब्ते में रहण ते इत्तफ़ाक़, सिफ़ारती राब्ता जारी रखण जो अज़म। सखर जी एहतसाब अदालत कंबर ख़ुराक खाते में मेगा करप्शन केस में डिप्टी डायरेक्टर फूड ऐं DFC जी ज़मानत रद्द करे छॾी। ₹6 अरब जी मेगा करप्शन जी ॿुधणी डिप्टी डायरेक्टर नसरुल्ला चांडियो ऐं DFC अल्ताफ़ मक्सी ज़मानत रद्द थियण ते अदालती कमरे मां गिरफ़्तार। अदालत मेगा करप्शन केस जी ॿुधणी 20 जनवरी ताईं मुलतवी करे छॾी।